रायगढ़ विधायक प्रकाश नायक हर ग्राम पंचायत लोहरसिंह में जन जनता के सुविधा सहूलियत प्रदान करे के खातिर म अब कमर कस के मैदान म अडिग हावे, जहां अब जन जनता के मांग ला पूरा करे खातिर म चौखट साबित होवत हे। जहां ग्राम पंचायत लोहरसिंह के बाजारपारा चौक में जनपद सदस्य फंड ले बोर पंप निर्माण कार्य खोदाई के नारियल फोड़ के श्री गणेश ला करे हावे, जहां लोहरसिंह ग्रामवासी मन के द्वारा म कई साल, कई बछर ले खड़िया मोहल्ला पारा में सीसी रोड निर्माण कार्य के स्वीकृति के मांग ला कराए में लगे रहिन, जहां माननीय विधायक हर लोहरसिंह खड़ियापारा मोहल्ला में 6 लाख राशि के मंजूरी दे करके सीसी रोड कार्य करे के मोहर ल लगा दिस हे, जहां 24 तारीख के दिन म रायगढ़ विधायक प्रकाश नायक हर कांग्रेस कार्यकर्ता टीम के अगुवाई में खड़ियापारा लोहरसिंह में पहुंच के सीसी डहर बनाए बर भूमि पूजन करे हवे, जहां गांव गली में जनमानस ल बरसात के समय म सहूलियत सुविधा, आना जाना बर सुविधा देहे बर अब जोर दे हवे, जहां माननीय विधायक हर भूमि पूजन बेला में नारियल फोड़ के गुणवत्ता युक्त गली निर्माण, सीसी रोड निर्माण कार्य करे के आदेश ल दे हावे, जहां बोर पंप व सीसी रोड भूमि पूजन बेला में रायगढ़ निगम एल्डरमैन चंद्रशेखर चौधरी, विधायक प्रतिनिधि देव कुमार चौधरी और जनपद अध्यक्ष सुशील कुमार भोई, उपाध्यक्ष गोपी चौधरी और जनपद सदस्य गांधी नायक, ग्राम पंचायत सरपंच दिलीप सारथी और ग्राम पंचायत लोहरसिंह उप सरपंच भोजराम नायक सहित सैकड़ों के तादाद में ग्रामीण मन के उपस्थिति म भूमि पूजन श्री गणेश के शुरुआत ल करे गिस। जिला आसपास के खबर हालचाल जाने बर हमर छत्तीसगढ़िया 24 घंटा चैनल में लाइक, सब्सक्राइब और कमेंट, शेयर जरूर करें। छत्तीसगढ़िया 24 घंटा से मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, का कहत हस, दो शब्द बताओ सर। आज तो पहली हमन लोहरसिंह आए हन। लोहरसिंह में हमन एक गली के पूरा भूमि पूजन करे हन, 5 लाख के लागत से हर सड़क बनही। हाँ। और एक बाद लोहरसिंह के बाकी सड़क मन भी पूरा करत जात हन। लोहरसिंह गांव ह विशेष प्रायोरिटी में है। और आज सूरजगढ़ के पुल जो है, ओकर दोनों तरफ अप्रोच रोड है। वो लंबा समय ले खराब चलत रहिस, हाँ। और जब बने रहिस, बहुत खराब बने रहिस, बहुत जल्दी टूट गइस ओहर। हाँ। तो ओला हमन 6 करोड़, 6.5 करोड़ के लागत से ओला हमन आज पास करेन, आज ओकर भूमि पूजन करबो। हाँ, ठीक।